आलू चना रोज के, अउ दू झन डौकी मन आए खोज के। बुझे का नहीं? हमर छोटे डौकी ब्रश करत हे, ज्यादा मत घिस, दांत खिया जाही। ते हा अभी नहीं देखों कहाथे, मतलब चेहरा थोड़ा खराब हे कहाथे, थोड़ा तो नहीं देखों कहाथे। हेलो संगवारी हो, हमर दुर्गा भगत ऑफिशियल में आप मन ला स्वागत हे। और संगवारी हो, अभी बजत हे सुबह के 7:30। और संगवारी हो, आज तो मतलब धूप नहीं निकले हे और मतलब बहुत दिन हो गए, मतलब धूप नहीं निकले, कभू कभू, है कि नहीं? और मतलब 2 बजे, 3 बजे मतलब धूप निकलथे संगवारी हो यहाँ उत्तर प्रदेश में। और हमर छत्तीसगढ़ में तो अभी मतलब सूर्य निकल गिस होही, है कि नहीं? और यहाँ पर तो का बताऊँ संगवारी हो, उत्तर प्रदेश आके हमन ला जंजाल हो गए, है कि नहीं? बहुत ही जंजाल लागत हे, लेकिन काय करबे, उत्तर प्रदेश, हाँ, आना पड़ गया हमन ला। और ठंड तो इतना लगत हे तो पूछो मत, है कि नहीं? और देख सकत हो ये चूल्हा करा बैठे हन। और आप मन ला देखाथों संगवारी हो, हमर लइका मन कैसे बैठे हैं आगी करा, और मौसम कैसे है आप मन कमेंट करके बताहू। तो चलथन बाहर तरफ। तो संगवारी हो, देख सकत हो मौसम के का हालत हे, मतलब देख सकत हो, मतलब धूप वूप कोनो डहार नहीं दिखत हे। देख सकत हो 7:30 हो गए नहीं। और ये दे भट्ठा, मतलब चिमनी, और यहाँ दे हमर लइका मन सब एकरा बैठे हैं संगवारी हो ठंडा के मारे, और ये मन सब गेम खेलत हैं। का हो गए? तो संगवारी हो देख सकत हो ये मन खाली गेम में बिजी हैं। और ये दे हमर लइका मन, मौसम तो आज काफी खराब है और सूर्या मतलब आज नहीं निकले, बेर वेर आज दिखने वाला नहीं है। और हमर बड़े डौकी ह तो घर में सुते हे, ठंडा के मारे नहीं निकले हे, यही दे हुड़हुड़ात हे। ए बड़े डौकी, ए बड़े डौकी। तोपत हे संगवारी हो, मुँह ला तोपत हे, छुपात हे। या, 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 या। अभी, अभी ये होही। कुतु, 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 कुतु। कुतु, कुतु। ते हा अभी नहीं देखों कहाथे, मतलब चेहरा थोड़ा खराब है कहाथे, थोड़ा तो नहीं देखों कहाथे। अभी जथन संगवारी हो आगी करा, थोड़ा आग वाग तापथन। तो संगवारी हो जथन आगी करा, ठंडा के मारे तो हालत खराब हो जात हे। और हमर छोटे डौकी ब्रश करत हे, ज्यादा मत घिस, दांत खिया जाही। सही कहा, गलत कहा? ये अभी ब्रश घिसत हे, खुसुर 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 खुसुर। और का हो गए, बता दो, का हो गए, का ये? तो संगवारी हो, महू ब्रश कर लेथों, ओकर बाद चाय वाय पी के आप मन ला मिलथन। आज का ब्लॉग में बने रहो, सही कहा था नहीं? तो आज का ब्लॉग में कैसे होही, का होही, आप मन ला देखे मिलही हमर दोनों डौकी के साथ मा। तो बने रहो ब्लॉग मा। जल्दी जल्दी हमन ब्रश करथन, तुमन तो ब्रश कर डारे हो, 7:30 बज गए और हमन तो अभी तक ले ब्रश नहीं करे हन। मतलब हमर छोटे डौकी तो करत हे और मैं अभी करहूँ, और हमर बड़े डौकी तो कम्बल उम्बल ओढ़ के सुते, आप मन देखे हो अभी। जल्दी से हमन ब्रश करथन संगवारी हो। संगवारी हो, 12 बज गए हे संगवारी हो, और अभी से मतलब अब बेर हा नहीं दिखत हे संगवारी हो। तो देख सकत हो इधर मतलब बादल छाए हे, ऐसे दिखत हे संगवारी हो, लेकिन बादल नहीं छाए हे, मतलब कोहरा बरसत हे ओकर सेती हे। और हमार साले साहेब देख सकत हो यहाँ पर आगी तापत हे, हमार मतलब बड़े छोकरी के कर छोटे भाई हरे, और हमार छोटे डौकी ह काय करत हे, खाना खात हे संगवारी हो। और काय सब्जी हे बता दे? दाल अउ भाजी, चना भाजी। चना भाजी? हाँ। तो चना भाजी हे संगवारी हो, देख सकत हो, मतलब खतम कर ले हे खाना। तो मतलब चना भाजी मतलब पहले बार खाए हे, कैसे बता? सही सही बता। हाँ, पहली बार खाए हों। तो संगवारी हो, मतलब जानत भी नहीं रहे हों। और संगवारी हो, मैं भी पहली बार खाए हूँ। और हमार बड़े डौकी हे, मतलब खा चुके हैं, है कि नहीं? हाँ। तो मतलब वो ला रिहिस तोड़ के, और काफी अच्छा लगिस खाए तो, है कि नहीं? हाँ। और ये देखत हे बुटुर बुटुर अभी सो के उठे संगवारी हो, और ऊपर से कैसे दिखत हे अभी रोत रहिस हे। कैमरा चालू करे ले तो मतलब अंते तंते मुंह करथे, है कि नहीं? हाँ। तो संगवारी हो, अभी बजत हे दोपहर के 2 बज गए हे संगवारी हो, और हमार बड़े डौकी अभी यहाँ दे बैठे हे, देख सकत हो। और मतलब यहाँ मतलब खुले रहिस के ऐसे मतलब लागत हे संगवारी हो, और अभी से मतलब पता नहीं है बैठे खुले रहे कि काय करे रहे कि नहीं खुले रहे होंगे। नहीं खुले रहे, मोला लागिस कि खुले रहे कि। हाँ, तोला लागी सही, मैं नहीं फूले। हाँ। तो संगवारी हो, ये फूले नहीं रहिसे, या ओसके रहिसे ना। तो संगवारी हो, मतलब फूले नहीं रहिसे, अभी उठ के आइसे। तो संगवारी हो, शाम के 4 बज गए संगवारी हो, और हमार बड़े डौकी, तो संगवारी, हमार बड़े डौकी बनात हे अभी आलू चना। देख सकत हो, वहा दे अभी उसना मढ़ाए संगवारी हो, और काय कथे, आलू चना रोज के, और दू झन डौकी बनाए खोज के। उसने का देखा था? नहीं जानो भाई, काय काय करथे। तो संगवारी हो, आलू चना अभी मतलब उबालत हे, आज आलू चना बनही, है कि नहीं? हाँ। और आलू चना मतलब उबला वाला मतलब हमला अच्छा लगथे, है कि नहीं? हाँ। और काय कथे, रोटी के साथ तो और काफी अच्छा लगथे आलू चना, हाँ। है कि नहीं? हाँ। और पता नहीं कब हमर रोटी खाबो संगवारी हो, पूड़ी रोटी। उत्तर प्रदेश में आके भी हमर रोटी खा सकत हन। हाँ। है कि नहीं? तो सोचत हन कि मतलब आटा वाटा बिसा के आनबो कि ये दुकान में नहीं मिले संगवारी हो, भट्टा के सामने में जो दुकान है, सोचत हन हमन बाजार ले आनबो कि के। और हमार बेटी मन देखा तो कैसे नरियात हे, का हो गए? ओकर मोबाइल। हमार दोनों बेटी मन। और ये दे मोबाइल पकड़े हे, एला धर के घुमात रहथे संगवारी हो। तो संगवारी हो, वीडियो ला यही एंड करथन, और आज के ब्लॉग कैसे लागिस कमेंट करके जरूर बताहू, और लाइक करहू। लाइक करहू संगवारी हो, और चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू, और जल्दी से जल्दी 1000 कर दो, है कि नहीं? हाँ। और हमार हिंदी में ब्लॉग बनाथन, तेला नहीं देखे हो तो डिस्क्रिप्शन में लिंक है, है कि नहीं? हाँ। जाके जरूर देखो। और हमार लइका मन तो ऐसे ही बदमाश काम करथे, काय बताऊँ संगवारी हो। तो जाके देखो, डिस्क्रिप्शन में लिंक है हमार हिंदी में ब्लॉग बनाथन ते वाला चैनल के, तो वो जाके ओला देखो। और ये वाला चैनल ला फटाफट 1000 सब्सक्राइब करो, है कि नहीं? हाँ। 1000 सब्सक्राइब करो। और आज के ब्लॉग कैसे लगिस कमेंट करके बताहू। और नेक्स्ट ब्लॉग मिलबो, तब तक के लिए बाय बाय।